नमस्कार संगवारी हो, स्वागत है सबके हमन के यूट्यूब चैनल में। संगवारी, आज के वीडियो में बात करबो बीए फाइनल ईयर छत्तीसगढ़ी फिल्म के मूवी के टाकीज लिस्ट के बारे में। जी हाँ संगवारी हो, टाकीज लिस्ट मूवी के जारी हो चुके हवय, काबर कि संगवारी हो, 19 अप्रैल 2024 के ये मूवी ह पूरा छत्तीसगढ़ में रिलीज होइया हवय। तो संगवारी हो, 19 तारीख के ये मूवी ह छत्तीसगढ़ के कहाँ-कहाँ के टाकीज में लगने वाला हवय और कौन-कौन सा सिनेमा घर मन में लगने वाला हवय, एकर बारे में पूरा डिटेल देबो आप मन ले वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते जाथे। ओकर से पहले संगवारी हो, आप मन बता देना चाहत हवं, फिल्म ला संगवारी हो बनात हवय छत्तीसगढ़ के सुपरहिट निर्देशक करोइया प्रणव झा जी ह, जे हर कि संगवारी हो फिल्म के पहला अउ दूसरा पार्ट ला भी बनाए रिहिस हवय, जो कि अच्छा खासा कमाई करे रिहिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। तो देखथन संगवारी हो, ये मूवी कतका अच्छा खासा कमाई करथे। तो चला संगवारी हो, आप मन ला लिस्ट बताथन। सबसे पहली संगवारी हो फिल्म लगने वाला है प्रभात टाकीज रायपुर, FNX Bhanpuri Raipur, PVR city centre Raipur, Ambuja mall INOX Raipur, Miraj cinema नया रायपुर, चंद्रा भिलाई, अप्सरा टाकीज दुर्ग। ये तो रहिस हे संगवारी हो, आप मन ला लिस्ट बता देना चाहत हूँ। एकर बाद मूवी लगने वाला हवय के सेरा सेरा दुर्ग, कृष्णा talkies Rajnandgaon, Devshree talkies Dhamtari, city cinema Sarangarh, तक्ष cinema Sironji, Galaxy cinema Rajim, new राज तिल्दा अउ माँ भुवनेश्वरी कवर्धा। ओकर बाद संगवारी हो, ये मूवी मन के साथ ही साथ लगने वाला हवय संगवारी हो, EOS cinema Kawardha, city plex Bhatapara, cine world multiplex Kanker, Niharika Korba, Chitra Korba, Cineplex Korba संगवारी हो। एकर बाद ये मूवी ह 22वां नंबर म लगने वाला हवय हमन के बीच म सिने मूड कोरबा, मुकुंद मल्टीप्लेक्स चांपा, पद्मिनी सिनेप्लेक्स चांपा, metro cinema Janjgir, DL multiplex Akaltara, गोपी सिनेमा रायगढ़ और गैलेक्सी सिनेमा रायगढ़। एकर बाद संगवारी हो, मूवी ह 29वां नंबर म लगने वाला हवय हमन के बीच म RK multiplex Raigarh, grand mall Raigarh, Shiva Bollywood Baloda Bazar, city 36 mall Bilaspur, Shiv talkies Bilaspur, Krishna talkies सक्ती अउ मुरली सिनेमा कटघोरा। एकर बाद संगवारी हो, 36वां नंबर म ये मूवी लगने वाला हवय आप सब मन के बीच म सिटी सिनेमा बागबाहरा, आप सिनेमा बिर्रा, श्री महल भटगांव, विनय टाकीज बालोद, प्राची सिनेमा बालोद, बालाजी सिनेमा कसडोल अउ माथुर सिनेप्लेक्स चिकलकसा। ये तो रहिस हे संगवारी हो पूरा theatre list BA final year के बारे म, जो कि संगवारी हो 19 तारीख के अतका थिएटर म ये मूवी लगने वाला हवय। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, 19 तारीख के बाद ये मूवी ला भी अउ अलग से थिएटर दिए जाही। पहला हफ्ता, दूसरा हफ्ता म अगर अच्छा खासा कलेक्शन करही फिल्म ह, अच्छा खासा दर्शक मन ये फिल्म ला देखे जवइया रही, अच्छा खासा भीड़ रही, तो ये मूवी के थिएटर लिस्ट ला बाद म अउ बढ़ा सकत हवय। तो ओकरो बारे म हमन वीडियो जरूर लेके आ जाबो। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवा, एमा मेन कलाकार के रूप म हमन ला मन कुरैशी अउ दीक्षा जायसवाल दिखे हवा, जे मन के जोड़ी ल संगवारी हो यूट्यूब म तो अच्छा खासा पसंद करे गे हवा फिल्म के ट्रेलर अउ टीजर अउ सॉन्ग वगैरह सब कुछ ला। तो देखथन संगवारी हो फिल्म कतका अच्छा खासा कलेक्शन करथे। अउ आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म के कमाई के बारे में अगर वीडियो देखना चाहत हवा तो हमन के ये फिल्म जब रिलीज होही तब ओकर बारे में, कलेक्शन के बारे में हम वीडियो जरूर लेके आबो। तो चैनल के कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे रहा कि आप मन ला बीए फाइनल ईयर मूवी के कलेक्शन के बारे में वीडियो देखना हवा धन नी तेला, काबर के संगवारी हो पर दिन के एकर कलेक्शन के बारे में हमन वीडियो हमन के चैनल में लेके आत रहिबो। तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहिहा, बिल्कुल झन भुलाहा संगवारी हो। फिल्म के बजट कलेक्शन के बारे में भी जानकारी जब ये मूवी रिलीज होही ओकर बाद हमन के चैनल में आप मन ला देखे बर मिल जाही। साथ ही साथ संगवारी हो, आप मन ला अउ कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। अगर आप मन ये फिल्म ला देखइया जवइया हवा 19 तारीख के, त जतका थिएटर लिस्ट हवा ओतका मन से कौन सा थिएटर में आप मन ये मूवी ला देखे जवइया हवा तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। मैं तो जात हूँ संगवारी हो प्रभात टाकीज रायपुर में, तो संगवारी हो आप मन भी आओ प्रभात टाकीज रायपुर में देखे बर, साथ में बैठ के देखबो मूवी ला। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।